जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो के पहला पार्ट में आप मन ला मैं चौपाटी के सैर करवाए रहे हों और ये आज हमन हा हमर कृष्णु बेटा के बर्थडे में एदे माता पताल भैरवी के दर्शन करे बर जावत हन। और आज हरे रथ यात्रा के दिन और रथ यात्रा के शुभ अवसर पर ही मोर बेटा के बर्थडे हे। और ये हरे गुरु नानक चौक संगवारी हो और ये हरे गुरुद्वारा एदे। तो हमन हा गुरुद्वारा कितना अच्छा लगत हे ना एदे। और यहीं पर गुरु नानक चौक में हमन ला भगवान जगन्नाथ के रथ यात्रा के दर्शन करे बर मिल गे संगवारी हो। और यहीं पर एदे उड़ीसा से ना प्रसिद्ध बैंड बाजा लगे हे, तो ओरिजिनल वॉइस में आप मन सुनो, आनंद लो। तो संगवारी हो, हमन ना आज तक रथ यात्रा के रथ ला हमन नइ खींचे रहेन, त ये पहली बार हमला सौभाग्य मिलिस हे रथ ला खींचे के। तो देखो, तो यहाँ पर ना संगवारी हो, पूरा फैमिली ला हमन ला एदे इतना सौभाग्य से जगन्नाथ भगवान के ओकर रथ ला खींचे के अवसर मिलिस हावे। त हमन एदे सबसे एकदम नज़दीक में रहे हन और भगवान के दर्शन कर पात रहे हन एकदम नज़दीक से। पहली बार मैं इतना देखे हूँ भगवान ला और एकदम अच्छा ही सजा हे रथ ला संगवारी हो, एकदम मनमोहक लगत हे। और ये देखो, यहाँ पर भगवान के अंकुरित प्रसाद मिलत हे, चना और दाल के अंकुरित करके ओकर प्रसाद ला हमन ह ग्रहण करके एदे आगे बढ़े हन। तो संगवारी हो, हमन आ गे हन माता पताल भैरवी के दर्शन करे बर। और एदे शिवलिंग ह मोला यहीं से ही दिखत हे, दर्शन होगे। हर हर महादेव। और कमेंट में आप मन ह हर हर महादेव और जय माता पताल भैरवी जरूर लिख के जाहू संगवारी हो। और एदे मेहा माता के दर्शन करे बर पूजा सामग्री ले बर दुकान में आ गे हों। और यहाँ पर बोले जाथे संगवारी हो, कार्तिक पूर्णिमा के दिन ना यहाँ खीर बंटथे और औषधि युक्त खीर बंटथे, जेला प्राप्त करके बड़े से बड़े बीमारी से मुक्ति पाए जा सकथे। और यहाँ से देश के हर एक कोने से श्रद्धालु भक्त मन आथे वो खीर ला प्राप्त करे बर। और नवरात्रि के समय इतना भीड़ रहिथे ना पताल भैरवी माता के मंदिर ह संगवारी हो कि पूछो ही मत, माता के दर्शन ही नहीं हो पाए, बाहर से ही दर्शन होथे माता के। तो माता के मूर्ति ह इतना विशाल हे ना संगवारी हो कि जेन ला देख के मतलब आँखी भराही ऐसे लगथे, बहुत ज़्यादा विशाल हे माता के मूर्ति ह। और यहाँ पर हमन पूजा पाठ करे हन संगवारी हो। ओकर बाद में ह माता के ध्यान लगा के थोड़ा देर मंदिर में ही बैठ गे रहे हों। और यहाँ पर कृष्णु ह और श्रुति ह एदे माता की जीभ से जीभ निकाल के ना काली माता बनत हावे। एदे ओकर पापा कहत हे, "जय काली माता बन जा बेटा" करके। तो और यहाँ पर मैं माता के दर्शन ला करके एदे नारियल लाए रहूँ, तो नारियल ला माता के चरणों में चढ़ा हूँ और माता के प्रणाम करके हमन मंदिर से बाहर आ गए संगवारी हो। त संगवारी हो, मंदिर म तीन तल हावे, भूतल म माता पताल भैरवी विराजे हे और हमन आ गेन बीच वाले तल म, जहाँ माँ दुर्गा के नौ रूप हा एदे विराजे हावे संगवारी हो। तो चलो दर्शन करो माता के। और संगवारी हो, यहाँ आके ना इतना शांति और सुकून प्राप्त होथे। यहाँ बैठे ही दिन भर बीत जाही, कइसे पता नहीं चले माता के दरबार मा। अउ एदे मैं ह प्रसाद ला ग्रहण करे हाबो। त ले चलो संगवारी हो, आप मन ह नौ दुर्गा माँ के रूप के दर्शन ला कर लो। त संगवारी हो, माता के दर्शन करे के बाद अब हमन चलथन ऊपरी तल, जहाँ प्रभु महाकाल ह विराजमान हे संगवारी हो। त संगवारी हो, यहाँ पर भगवान महाकाल के विराट रूप म विराजमान हे संगवारी हो, जो देखे म बहुत ही सुंदर अउ मनमोहक लगथे। अउ यहीं पर ना भगवान शिव के नौ ज्योतिर्लिंग के भी आप मन ला दर्शन हो जाही संगवारी हो। सावन में ना हर सोमवार को यहाँ बहुत ही ज्यादा संख्या में श्रद्धालु मन दर्शन करे बर आथे। अभी सावन में आप मन भी दर्शन करे बर जरूर आहू संगवारी हो। तो संगवारी हो, एदे माँ पताल भैरवी के दर्शन करे के बाद हमन मंदिर से बाहर आ गे हन। और यहाँ पर एदे जो दिखत ना पूरा मैदान हे, वहाँ पर पूरा मेला भराथे। कार्तिक पूर्णिमा में भी भराथे मेला और नवरात्रि में भी बहुत भीड़ रहिथे संगवारी हो, यहाँ पर मेला भराथे त। तो एदे अब एकर बाद हमन ह जात हन कृष्णु के जन्मदिन मनाए बर रेस्टोरेंट के तरफ अब जाबो सोचत हन, काबर कि कृष्णु अउ श्रुति ह दोनों को बहुत भूख लगत मम्मी कहात हे, काबर कि हमन बहुत सुबह से निकल गे रहेन संगवारी हो। हमन माँ पताल भैरवी के दर्शन करके हमन ह रेस्टोरेंट जाबो करके सोच के आए रहेन त। त हमन आ गेन अमृत रेस्टोरेंट संगवारी हो, और ये ह ना प्योर वेजिटेरियन रेस्टोरेंट हरे, काबर कि हमन नॉनवेज नहीं खान, ओकर कारण हमन वेजिटेरियन ही रेस्टोरेंट में आन। यहाँ पर ना बहुत ही अच्छा डेकोरेशन करके रखे रहिथे संगवारी हो। यहाँ पर ना कोई भी एनिवर्सरी हो या फिर कोई भी बर्थडे पार्टी हो, यहाँ जरूर आके मना सकते हो। बहुत ही अच्छा जगह है। नहीं, नहीं, नहीं फोड़ना बाबू, नहीं करना। तो यहाँ पर पति देव हा काउंटर में केक पता करे ला गे रिहिस संगवारी हो, ऑर्डर करे बर। तो वहाँ पर तो फैमिली केक, मतलब बड़े साइज में रहिस हे, 1000 भर या 700 तक के केक हा रहिस हे, और छोटे केक मतलब उपलब्ध नहीं रहिस वहाँ पर। तो हमन तो बस चार ही झन आ रहेन, तो का करन इतना बड़े केक ला करके। तो पति देव हा यहाँ पर पेस्ट्री टाइप से कुछ हे, ओला लइस हे, बाकी हमला तो एंजॉय बस करना रहिस यहाँ पर। तो ये दे, एकर लेकिन एकर टेस्ट बहुत अच्छा रहिस संगवारी हो, जैसे भी हे। यहाँ पर कृष्णु अपन केक ला काटे बर बहुत एक्साइटमेंट रहिस ओला। तो यहाँ पर श्रुति अभी ओला केक काटन नहीं देत रहिस हे, काबर कि वो भी लगातार अभी हमन मन के बर्थडे देखत ना, कभी मोर बर्थडे रहिस हे, कभी ओकर बर्थडे रहिस श्रुति के। तो हाँ, ओला भी पता है कि केक ला ऐसे काटे जाथे करके, तो वो भी मैं काटूँ, मैं काटूँ बोलत रहिस हे। तो वही दे दोनों भाई बहन काटिस एक साथ फिर। तो सच्ची में ना संगवारी हो, सही में कसाटा क्रीम केक के ना मतलब बहुत लाजवाब स्वाद रहिस हे। मोर कृष्णु और श्रुति दोनों ला बहुत पसंद रहिस हे। कृष्णु बार बार बोलत रहिस हे, "मोर हर बर्थडे में यही लाबे पापा" करके। और यहाँ पर ये हमर मन के फिर आगे खाना पीना के बारी, और ये लग के तैयार हो गए हमर खाना हा। तो यहाँ पर ये देख, कृष्णु के फेवरेट इडली और डोसा बन के आगे तैयार हो गए। ओला जब पूछिस ओकर पापा का खाना है बेटा करके, तो बस इडली और डोसा फरमाइश करिस हे। काबर कि संगवारी हो, ओला कुछ और खाना पसंद ही नहीं है ओला सच्ची में, और ओकर कारण भी फिर हमन भी वही ला खान। मस्त है ना? श्रुति, कैसा है बेटा? कैसा है? कैसे बना? ये। रुको, मैं कृष्णु को खिला दूँ, ठीक है? गरम चटनी है, सांभर है, डोसा सांभर है, डोसा है, बहुत मतलब अच्छा रेस्टोरेंट है ना, हम लोग का फेवरेट रेस्टोरेंट। तो संगवारी हो, यहाँ पर बच्चा मन के खेले वाले भी मस्त गार्डन है, झूला है, और जो हमन बैठे हैं वो भी मस्त झूला वाला बेंच है, ये देख सकते हो, मस्त ये भी हिलाथे, अच्छा लगथे, मजा आथे बैठ के में। अरे ले, यहाँ पर देखो संगवारी हो, पापा के परा है, बस पापा ला अकेला अकेला खवाए जाथे, मोला पूछत भी नहीं रहिस हे यहाँ पर, और दोनों के प्यार तो देखते ही लायक रहिस हे। और यहाँ पर ये पति देव हा काउंटर में पेमेंट करत हे, और लइका मन यहाँ पर फिर बच्चे खेल। श्रुति, कौन सी झूला? श्रुति तो बहुत झूला झूली है, है ना श्रुति? आज बहुत झूला झूलना हो रहा है श्रुति का। तो संगवारी हो, फाइनली अब हमन के घर जाए के टाइम हो गए। काफी दिन भर के मौज मस्ती हमन आज दिन भर सुबह से निकले तो शाम हो गए। बाकी सबसे पहले चौपाटी गए, फिर रथ यात्रा, फिर माता पताल भैरवी के दर्शन करे बर, अब ओकर बाद रेस्टोरेंट। तो सुबह से शाम कैसे बीतिस हे पता ही नहीं चलते। तो ये तो संगवारी हो, आगे थक हार के है ना, एकदम बोले शक्ति भी नहीं है, इतना थक गई हूँ। 7 बजे। सुबह के बजे गे रहेन जी हमन? 1 बजे। 1 बजे गे रहेन, 6:30 बजे आ गए। 7, 6:45 बजे। इतना थकान लगे सही में, एकदम ना भारी। चेहरा मतलब देख सकते हो, कैसे दिखत ना, अजीबो गरीब दिखत ना। मैं सबसे ज्यादा नींद सर्व मंगल मांगल्ये। हमारी नींद आ, इतना सही बता दो, दो तीन बार झपकी ले लेके मैं आ हूँ। तो संगवारी हो, ये वीडियो के पहला पार्ट ला आप मन मोर चैनल में जाके देख सकते हो। तो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर से करते हैं। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।